रात में कुकुर रोए के आवाज सुनथे, त आदमी मन कहिथे, "कुकुर भूत देखे होही।" अरे, ये काबर नइ सोचव कि बिचारा कुकुर भूख के मारे रोवत होही। बाकी चिरई नरियाथे त कोनो ध्यान नइ देवे, फेर रात में घुघुआ नरियाथे त आदमी फोकट के ही डर्राथे। हमर सब्बो छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला राम राम, जय जोहार। संगवारी हो, छत्तीसगढ़िया मन जतका भरोसा डॉक्टर के करथे, ओकर ले कई गुना ज्यादा भरोसा तो बैगा मन ऊपर करथे। काकरो घर लइका लोग ला कहीं लागथे, त डॉक्टर से पहिली तो बैगा घर जाथे। हमर तो छत्तीसगढ़ी सेवा गीत मन में भी टोनही बैगा मन फेमस हे। चेंदवा बैगा के गाना तो सुनेच होहा। अउ ये कौरू नगर कति डहर होथे, तेला भगवान जाने रे ददा। कोनो आदमी को मूड़ पीरा अउ कनिहा पीरा दुनो हावय, त कनिहा पीरा के बैगा ये गांव में हावय, त मूड़ पीरा के बैगा कोनो दुरिहा गांव में हावय। कतेक ला आदमी उती ती भटकत रहय जी। तेकर ले सबो बैगा मिल के एक ठन अस्पताल खोल लेना चाहिए। उहाँ विभाग के बंटवारा कइसे होही तेला देखव। खोरवा बैगा गोड़ पीरा के इलाज करही, त कनवा बैगा नजर उतारे के काम करही, चेंदवा बैगा मूड़ पीरा ठीक करही, त रेमटा बैगा सर्दी खांसी ल मिटाही। सांप कुकुर बिलई चाबे के इलाज तो ठेमना बैगा अच्छा करथे। जेन आदमी ल कसरहा करे होही, तेला सीधा सीधा आईसीयू में भर्ती करे जाही। अउ अस्पताल के गेट कर एक ठन बैगा मन के मेडिकल दुकान रही, जिहां ये सब मिलही। खैरा कुकरा, कारी पोई, भालू के खाल, त बघवा के मेछा, चमगेदरी के दांत मिलही, त घुघुआ के पोटा, केछुआ के खोपड़ी मिलही, मउहा दारू के बाटल घलोक मिलही। एक ठन टीप में लिखे रही, "बोकरा के लिए एक दिन पहिली आर्डर देबे।" आखिर में बैगा बोलही, "ले बेटा, 2 दिन ले लगाबे ये तेल अउ खाबे भभूत, कट जही पीरा तोर, भाग जही भूत।" आखिर में आप मन से एक ठन प्रश्न हे, सोच समझ के बताहू। बैगा ह घर ला चारों मुड़ा ले बांध देथे त, बैगा ह घर ला चारों मुड़ा ले बांध देथे त, टोनही छानही डहा ले नइ आ सके का? संगवारी हो, हमर वीडियो अगर अच्छा लागिस होही, त ज्यादा से ज्यादा शेयर करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।